इन्हें देखी कथा गइल बा कहवा कि महाराज दशरथ जी के दरबार में 4 गो लड़का के आगमन होता। ए बाबू, नवमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजीत हरिप्रीता मध्य दिवस अतिशीत घामा पावन काल लोक विषय रामा। यह चैत के महीना में राम चारों भाई के अवतार महाराज दशरथ जी के दरबार में होता। आए नहीं कर तन देखला तने गरजल बाप रे बाप कि यारसी चिलवन चिलवन ढोढोरे मछरिया बाप रे बाप। एक दिन मछरी मार के गईले गिरी जी के दुआरिया बाप रे बाप। ई दोसरा के मेहरारू के व्यवस्था में बड़े आकर मेहरारू दोसरा के अनहवा सांप के भरोसा रहतिया। ई मछरी हुए आकर मेहरारू अब छोड़ दिल बड़ी कतर के भी कारवाइन हमरा दुआर पक्का हो रे ठक ठकी भाग यहाँ से दुआर पर से। ए बाबू, पहले को गाना बता तार के स्वर एगो कवि का भाव बा तपेसर भाई हो। अरे तू तो पियावा के प्यार के भुलाइल बारू कहीं भतार के प्यार के बिलगा दिल बड़ू। अरे तू तो पियावा के प्यार के भुलाइल बारू तनी धीरा रह काहे अगुताइल बारू। तनी गते रह काहे अगुताई तन धीरा रह पगली धीरा रह। सुना तहरा ही घरावा में ढूकल इयारावा तपेसर भाई। चारों ओर से बंद के 10 दुआरावा। ए पगली सुन तरु तू तो नथुनी से नाक में ना थाइल बारू। तू तो नथुनी से नाक में ना थाइल बारू तनी धीरा रह काहे अगुताइल बारू। चौहानो जी के कह कर्तव्य करे के अबहू से कर गोरी आपन कर। कर्म यदि खराब हो जाई लगी हिसाब करे पिया जब धरम। तू तो गिरिजी से सोनो टेक धारा तनी गते रह काहे अगुताइल बारू। तनी धीरा रह काहे अगुताइल धीरा रह। लेकिन तपेसर भाई
भाई तहार खीसा जो रहला बड़ी मिजाज गदगदा देला सा जानता नहीं सबे पंचई के हुए बाप रे भाई पहले लइकाई में पहलवानी कैले बड़े ए भाई है बड़ी पुरस्कार के बौछार भइला सरोज गिरी जी छपरा जिला पुरस्कार बा हार्दिक स्वागत नमस्कार बा बाप रे बाप पहले देखा तपेश्वर भाई के ई हमरा संगे एक बेर गई रहे मिलिट्री में वैकेंसी खाती बड़ी पहलवान रही कहले कि बाबा हमरा के मिलिट्री में बहाली करवा दी लेके हम जब गए अफसर की यहाँ दो चार आदमी पहले से पहुंचा रहे जब इनकर बड्डी देखले साहेब तो कहले कि ओ आदमी तो ये कामयाब हो सकता है परंतु इसका परीक्षा पहले लेंगे तो साहेब का कहले कि हई जातना लोग जाता है हम 10 गो गाय पोसले बनी अच्छा आए 10 गाय में पहले जे दूध दूह के चल जाई 1 नंबर में ओकरे बहाली हो जाए 10 रूम में 10 जना चल गईले तारकेश्वर हो सब जना दूध तो दूह के आ गईले तपेश्वर भाई ना आइले काहे जी साहब कहले गिरी जी कैसे आदमी को आपने मेरे यहाँ भेजवा दिया वो आदमी अभी तक नहीं आया जाके जब यह साहेब के दरबान देखो तरे तो तपेश्वर भाई गाय वाला रूम में नौखन बैठली साढ़ा वाला रूम में दूहता रहे बोले सोढ़वे के भीतर दूह देले बा अतना ही तपेश्वर भाई चला कौन की गाय के बदले साढ़े के दूहे ले आई है बड़ी पुरस्कार आयल हमरा गौरी इलेक्ट्रॉनिक्स पटना 501 रुपया पुरस्कार बा वो भाई जी के हार्दिक स्वागत नमस्कार बा अरे बिहार भर के लोगवा के बार बार नमस्कार बा ए बाबू अब देखा महाराज दशरथ जी के दरबार में बबुआ लोग के बधाई में कैसे लोग नाचत गावता तले दरबार में मेहरारू गाँव तारी सा राजा बैठल बड़े अपना सिंहासन पर आ देखो कैसे सोहर होता बाबू हो कि हम तो से पूछी ले अरे कोशिला रानी आवारू अरे सुमित्रा रानी आवारू अरे के कया रानी ए ललना ए रनिया अरे कवन बरत तू कैलू त पुत्र फलवा पावेलू कवने बरत तू कैलू त पुत्र फलवा पावेलू हे रानी ने कहता बरत में कोई निये कदसी द्वादशी के पारन द्वादशी के पारन ए ललना ए तपेश्वर भाई देखो है ना तलू ए ललना अरे भूखल ब्राह्मण के पवनी त पुत्र फलवा पाइले हो भूखल ब्राह्मण के जी पवनी त पुत्र फलवा पा गईनी हो महाराज दरबार में बैठ के सियासन पर आई है रुपया पैसा खजाना लुटाओ तनी यही हाला में तब तक ले डमरू बजावत भोला बाबा राम के दर्शन करे खातिर आ रहल बनी